ॿियो मौला शहंशाह वफ़ा भी इमाम अली रवानो कयो। जुमलो काबिल गौर ही आ। इन्हनि 8-10 मौला अमीरुल मोमिनीन जे जंग जे सरदारन में जने ये सरदार हलिया फुरात आजाद कराइण त सभिनी खां पहिरियां फुरात जे पाणीअ ते जिन जे घोड़न जा सुंभ पहुता वो एक इमाम हुसैन हुयो, ॿियो शहंशाह वफ़ा हुयो। लेकिन लिखन था त मौला अब्बास 2 कदम सकीना जे बाबे खां पोइ पुगो। छो? जंहिंजी सफ़ीन जी लड़ाई शाम जे लश्कर जे सिपाहियुनि खां कूकू पई कराए त अॼु अली विढ़ण अची वियो, अॼु अली विढ़ण अची वियो। जेको करबला में तनहा 4000 जे फौज के नीस्तो नाबूद करे अकेलो फुरात में लहे पियो। वो छो सफ़ीन जे मैदान में इमाम हुसैन खां 2 कदम पोइते पियो हले? इतना ही मालूम तो थे त पैदाइश खां वठी अमीरुल मोमिनीन तरबियत ही अहिड़ी कई हस त मुझा लाल भले बहादुरी तो ते आसमान जा फरिश्ता भी तो ते नाज करे ऐं तोखे दाद ॾियन, पर या बहादुरी इज्जत तॾहिं वठंदई जॾहिं हुज्जत जे ज़मान हुसैन बिन अली जे पोयां पोयां हलंदे। एक शहंशाह वफ़ा, एक अमीरुल मोमिनीन जी वडी मियाणी। अच्छा कई मर्तबा तव्हां वटि मां भी पढ़ियो आहे, ॿियनि ख़तीबनि भी पढ़ियो आहे, हत्ता के नाने जे रोज़े ते वेंदी ही त अली अमीर रात जी उदह में वठी वेंदो। तारीख़ में किथे मूं को न पढ़ियो आहे त अमीरुल मोमिनीन जी न्याणी को कॾहिं कंहिं इदारे में पढ़ण वई हुजे ऐं कंहिं उस्ताद वटि वञी वेठी हुजे। जेका घरां को न पई निकरे सिवाय वाजिब जरूरतुनि जे। पो इन्हें बीबीअ जा इंसान जॾहिं करबला खां दरबार यजीद ताईं वाक़िआत तो पढ़े त बशर जो अकुल कम त कोन तो करे त इन्हें बीबीअ के या मालूमात कंहिं ॾिनी, इहो इल्म कंहिं ॾिनो, इहे ॻाल्हाइण जा ढंग कंहिं ॾिना, या तदबीर कंहिं ॾिनी। तहां सां हिकिड़ो जुमिलो इस्तेमाल थींदो आहे जंहिंखे ख़तीब हिन माना में इस्तेमाल कंदा आहिनि त बीबीअ जा कूफे में जॾहिं साईं ख़ुतबो ॾिनो त बीबीअ जो लहजो पंहिंजे बाबे जे लहजे जहिड़ो। जॾहिं मां रवायत पढ़ी त रवायत में लहजे जो लफ़्ज़ ई अरबीअ में कोन्हे त चइजे त धी जो आवाज़ पीउ जे आवाज़ जहिड़ो हो, धी जा लहजा बाबे जे लहजे जहिड़ा, इहो लफ़्ज़ ई अरबीअ में कोन्हे। लफ़्ज़ इहो आहे त जॾहिं साईं ॻाल्हाए पई त अल्फाज़ कअन्नहा तफ़रअ, साईं जे ज़बान ऐं गले मां अल्फाज़ अदा अहिड़ा पिया थियनि ॼण उहे अल्फाज़ अली जे ज़बान तां फुटी फुटी ॿाहिरि पिया निकिरनि। लहजो थो रहिया लफ़्ज़न जो अदा थियण, लहजो अलॻि आहे। थी सके तो कोई मुवारी न तकरीर ते 10 ॾींहं मेहनत करे ऐं लहजो अहिड़ो अपनाए जो सुभाणे ते लाउड ते वेही ॻाल्हाए ऐं तव्हां हुनजी शिकिल न ॾिसो त तव्हांखे ॿाहिरां ख़बर ई न पवे त मदद तो पढ़े या कोई ॿियो तो पढ़े। लहजो आहे कंहिंजे आवाज़ जो ढंग अपनाइण। रवायत आवाज़ जा ढंग नथी चए, रवायत थी चए बीबीअ जे वजूद मां निकिरंदड़ हर लफ़्ज़
मालूम ही पियो थे त अली अमीर जे वजूद मां अदा पियो थे। यानी इहो जुमलो तो चए त साइण जे इल्म जी हद एतरी बुलंद हुई जो जियां अली अमीर फसाहतुन जा समुंड खोलींदो इएं अली जी धी जे वजूद मां अरबीअ जे फसाहतुन जा दरिया पिया। ऐं फसाहत छाके चइबो आहे? अल्फाज में वज़न हिक जहिड़ो हुजे ऐं वज़न सां गॾु अल्फाज में तरन्नुम हुजे, धुन जो आवाज़ हुजे, रदीफ काफियो हिकु हुजे, तशबीहूं मिसाल कमाल जा हुजनि, इनखे चइबो आहे फसाहत। जीअं क़ुरान वतीन वज़ैतून वतूर सीनीन वहादल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम। माण्हू पढ़े तो त मालूम तो थे त शेर तो पियो पढ़े जाए। वशम्से वदुहाहा वलक़मर इज़ा तलाहा वन्नहार इज़ा जल्लाहा वल्लैल इज़ा यग़शाहा वस्समाइ वमा बनाहा वलअर्द वमा तहाहा। ये फसाहत त बुधंदड़ जॾहिं अल्फाज जी तरतीब रदीफ काफिया वज़न बुधे त हाली बुधंदड़ दिलचस्पी वठे त गुफ्तगू कंदड़ केॾी लज़ीज़ गुफ्तगू तो करे, तवज्जो एॾे कजे। मां हिकिड़ो मिसाल तो ॾियां, ॾिसो पहुचो मुंहिंजा बुज़ुर्ग वेठा आहियो। यज़ीद जे दरबार में जॾहिं मौला सज्जाद अलैहिस्सलाम ख़ुतबो ॾिनो, फौज यज़ीद जी ही न, माण्हू यज़ीद जा, लश्कर यज़ीद जो, भला चइनि सिपाहियुनि खे चवे हा न त हिन क़ैदीअ खे चुप करायो, बाज़ूअ खां वठी मौला खे साइड ते कना, मगर चुप न थी वञे। छो इहो तरीक़ो न अपनाई? चई इहो तरीक़ो अपनाए चाहे पियो पर अपनाए सघे न पियो। छो? चई बयान कंदड़ जे बयान में लज़्ज़त एतिरी ही जो दरबार में बीठल हरामी भी सुन्न थी विया। उते यज़ीद अगर यो कम चइनि सिपाहियुनि खे चवे हा त सिपाही एतिराज़ करने सां त हथ कढ ॿुधऊं से त ॻाल्हाए कीअं थो। पो सज्जाद जे गुफ्तगूअ खे बंदि कराइण लाइ यज़ीद वटि चारो ई कोन हो, 10 माण्हुनि खे चई आज़ान ॾियो। लगे तो त जॾहिं गुफ्तगू इमामत जी हुजे त इबादत खां सवा बशरियत खे उन खां हटाए नथो सघिजे। छो मजमो कूफे जे बाज़ार में कातिलन जो तमाशाई सब जा सब या त अहल बैत जे क़त्ल में शरीक हा या इब्न ज़ियाद जे पेसनि ते पलजंदड़ या तमाशाई है। लेकिन मुझे साइण जॾहिं ख़ुतबो इरशाद थी फरमाए कूफे जे बाज़ार में त तारीख़ जुमला थी लिखे त जिन जा ओबासी महल वात पटियल हा त उन्हनि जो वात पटियल ही रहियो जेस ताईं सज्जाद मौला साइण ज़ैनब के चुप न करायो त उहे एतिरा बेहौसलो थी विया जो उन्हनि खां ॻाल्हि ही विसरी वई त को असांजो वात भी खुलियल आहे। जेस ताईं अलीअ जी धी गुफ्तगू कंदी रही जेके जंहिं पोज़ीशन ते हा उहे उते मैयत बणिजी विया। इन मामलात के इंसान किया हल करे? मजलिस इमाम हुसैन अलैहिस्सलाम टोटल जी टोटल अमर बिल मारूफ व नही अनिल मुनकर टोटल मजलिस इब्तिदा का इंतहा ताईं छा थींदो मजलिस में 3 क़िस्मनि जी मजलिस हूंदी आहे ज़ाहिरी।
हिकड़ी मजलिसूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन में टोटल जो टोटल अहल बैत जो फज़ाइल हलंदो आहे, आख़िर में मसाइब हलंदो आहे। हिकिड़ो ख़तीब अचे थो 30 मिनट 35 मिनट 45 मिनट मौला अली के पियो थो पढ़े आए मां जा फज़ाइल पियो थो पढ़े, हदीसूं पियो थो पढ़े, आख़िर में मौला जन जो मसाइब पढ़ी लही हलियो थो वञे। हिकिड़ो ख़तीब अचे थो मूं जहिड़ो जेको अहल बैत सां थियल वाक़िआत जी तहलील थो करे त इहो कीअं थियो, हे छा थियो, इन जा असर कहिड़ा। हिकिड़ो ख़तीब अचे थो वो अचे सिधो सिधो तव्हां मोमिननि खे थो चए निमाज़ पढ़ंदा कयो, कूड़ न ॻाल्हाईंदा कयो। ये टही तरीक़ा अम्र बिल मारूफ आहिनि। वॾे में वॾो अम्र बिल मारूफ ख़ुद अहल बैत जी फज़ीलत बयान करणु। हिन दौर में अमीरुल मोमिनीन जी फज़ीलत बयान करण ऐं यज़ीद जहिड़े कुत्ते खे वाउखो करण इन खां वधीक को नही अनिल मुनकर थींदो आहे। ये समझ जो फ़र्क़ु आहे। ज़रूरी थोड़ी आहे त नही अनिल मुनकर इहो त तव्हां माण्हुनि खे चओ त तव्हां आए हो ई नऊज़ बिल्लाह बेईमान। मानन के गार ॾियण को नहीं अनिल मुनकर आ जा, मोमिन के रुसवा करण अमर बिल मारूफ आ जा। नसीहत दीन कजे वाजिब पर तकाज़ा ऐं हालात खे ॾिसी करे हिकिड़ो तरीक़ो इहो आहे त इंसाननि खे तव्हां अहल बैत जी मार्फत ॾियो। जॾहिं माण्हुनि खे ख़बर पवंदी त मुंहिंजो रहबर अहिड़ो आहे, मूंखे हलणो रहबर सां हीअं आहे, ख़ुदि ब ख़ुदि सुधरी वेंदो। त बहादुरी जेतिरी भी कमाल ते हुजे इज्जत तॾहिं वठंदी जॾहिं हुज्जत जी इताअत में हले। ओ इन का भलो अमर बिल मारूफ पर ॿियो कहिड़ो आहे। सिद्दीक़ सुग़रा सलामुल्लाह अलैहा के अली अमीरुल मोमिनीन ऐं साइण ज़हरा सलामुल्लाह अलैहा ईंदड़ हालात के नजर में रखी करबला के दिसी, यजीद जड़ा हाकिम दिसी, शिमर जड़ा कमीना दिसी, उमर बिन साद जड़ा लालची दिसी, शुरह काज़ी जड़ा बिन टक्कन ते विका मेल मुफ्ती दिसी। इन पीउ मां धीउ ठाही अहिड़ी जो तू करबला का शाम जा रुगो सफ़र करे मोटी आ त इन्हनि जे 40 सालनि जी मेहनत के ज़लील करे मोटी। वरना तव्हां मदीने में कंहिं बि मौलवी जे मथे ते क़ुरान रखो। मुंहिंजी साइण जॾहिं करबला आई आहे त उम्र मुबारक अथसि 56 साल। 56 साल अध सदी का मथे मस्तूर जे लाइ वडी उम्र आ। या मुझी साइण 56 साल मदीने में हुई ना। पोइ बीबीअ जी 56 साल मदीने जी तारीख़ मिले काथे दी त मुझी साइण 56 साल कीअं गुज़ारे। मौला अली जी टोटल तारीख़ मिले थी ओ विलादत का वठी त काबे में विलादत थी 3 ॾींहं काबे में रहा निकता त मां हथन ते खणी आई बीबी खुतबो दिनो मुस्तफा इस्तकबाल ते वयो बचपन नबी जे घर में गुजरियो रातू नबी जे बिस्तर में गुजारे 8 सालन में गारे हिरा में विंदो रहो 10 सालन में ईमान आंदई 12 सालन में शबे अबी तालिब में मुसलमानन जे लाइ मानियो कुलन ते खणी पियो अचे वरी वयो 23 ने 21 सालन जे जवानी में वनी बिस्तर मौत जे बिस्तर ते सुतो वरी हिजरत करे आयो 80 जंगन में 79 जंगन में लड़दो रहो। फातिमा जे बाबे का हिया हलियो 21 रमजान 19 ते शहादत आहे ना। को साइण जा 56 साल मुके तारीख में कढी ॾेखारियो आहे नी कोन। जेका बीबी मदीने जे 4 दीवारी में आ
मुअर्रिख़ उन जे लाइ छा लिखे या किन मानन जे बकौल जेका हया ऐं हिजाब जे अज़मत जे करे पी जे सामूं घणो न ईंदी उनखे मुअर्रिख़ कीअं लिखे तारीख़ तो तॾहिं लिखे जॾहिं बाज़ारुनि में ॾिसे ऐं मुंहिंजी साइण मुआशिरे जे साम्हूं खुली आई असरे आशूर खां पोइ पर इन महीने का 1.5 महीने जे अंदर अली जी धी खुली अहिड़ी जो खबर थी पवे त ये 56 साल जिंदगी को अली अमीर ठाहियो ई हिननि ॾींहंनि लाइ तव्हां मुंहिंजे अकाज़ादीअ खे पढ़ी त ॾिसो जेके माण्हू करबला जा 72 जर्नल जुल्म ऐं बेदर्दीअ सां मारियूं वेठा आहिनि उन 72 जनाज़नि जी वारसियाणी त लहज़े नबिया ते चढ़ी जुर्रत केतिरी आहे उन फौज जे सिपह सालार खे थी चवे उमर बिन सअद अमा फीकुम मुस्लिम तव्हां में हिकु बि मुस्लमान कोन्हे छा तव्हां अंदाज़ो कयो था इन लफ़्ज़ ॻाल्हाइण जे लाइ हौसलो केतिरो खपे जेके चंद कलाक पहिरियां गाज़ीअ जहिड़ो जर्नल ड्रोड़ंदड़ घोरे तां लाथियूं वेठा आहिनि जेके बेदर्दीअ सां इमाम हुसैन जो सिर बदन खां धार करे नेज़े ते बुलंद करे वेठा आहिनि ऐं उन्हनि जे सिपह सालार खे हिकु मस्तूर निकिरी करे इहो जुमिलो चए अमा फीकुम मुस्लिम तव्हां में हिकु ई मुस्लमान कोन्हे इतां खां वठी मुंहिंजी बीबीअ जूं जुरतूं शुरू थियूं थियनि हता के जुमिला था लिखनि त मुंहिंजे साइणी हे करबला जे ऋण में 2 मरतबा खनि उमर इब्न सअद सां ॻाल्हायो आहे जुर्रत न आहे उमर इब्न सअद में जो अली जे धी जे साम्हूं गर्दन खणी बीबीअ खे कुझु चई ॾेखारे छो कअन्नहा तफ़रअ मिन लिसान अमीरुल मोमिनीन जुमलन जे जोड़ जक में दलील ऐं ताक़त एतिरी ही जो अली जे साम्हूं कॾहिं कोई सहाबी ॻाल्हाए थो रही सघियो पोइ जिते दलील न हूंदो आहे न जिते इंसान इल्म जे ज़रिए पंहिंजी आबरू न बचाए सघे त उते हिकिड़ी ई वाट हूंदी आहे त उन ते ज़ुल्म कयो ताकि तव्हांजे ज़ुल्म जे आॾो हू चुप थी वञे छो जो ही खुटल आहे हे खुटल पाण नथो पुॼी सघे इन करे कोशिश तो करे त हुन खे बस करायां ताकि मुंहिंजी वधीक ज़िल्लत न थिए केॾियूं मुंहिंजे साइण जे जुमलनि में बारीक बीनियूं आहिनि इब्न ज़ियाद जी दरबार में थी पहुचे त इब्न ज़ियाद सां जॾहिं मुखातब थी थिए ऐं हू मौला इमाम हुसैन जे सिर मुबारक सां गुस्ताखी थो करे त मुंहिंजी साइण हुनखे जुमिलो थी चए यब्न ज़रक़ा ओ पीलियुनि ऐं नीरियुनि अखियुनि वारी माउ जा पुट साइण तूं त मदीने मां निकिती अॼु तो त ज़िंदगीअ में इब्न ज़ियाद ॾिठो ई कोन हो तू तो पहिरियों चक्कर 56 साल में अॼु थी इब्न ज़ियाद ॾिसे बीबी तोखे कंहिं ॿुधायो त हिन जे माउ जूं अखियूं कहिड़ियूं आहिनि इतां ये राज़ था खुलनि त जहिड़ो अली अमीर इन धीउ खे आलिमा अहिड़ो बणाए छॾियो जीअं नबी इमाम हुसैन खे ज़बानों चूसराए मुस्तफ़ा बणाए छॾियो ऐं इहो यब्न ज़रक़ा जेको लफ़्ज़ आयो आहे इहो अदब में किनायो आहे जहिड़ो कि बीबी हुनखे पंहिंजा नस्ल यादि ॾियारे छॾिया या नीरी अखे माना माउ जो बद किरदार हुजण मुंहिंजी साइण थी फरमाइस माउ कहिड़ीअ जो पुट गुस्ताखी कंहिंसां थो करे वेठो
को जै माण्हूअ के एक मस्तूर जंहिंजा ही 72 माराए उनखे क़ैद करे अचे पंहिंजे साम्हूं बिहारे ऐं उहा मस्तूर उनखे इन भरे मजमे में पंहिंजो नसुल यादि ॾियारे त तुंहिंजी औकात केतिरी आहे, केतिरी जुरत खपे, केतिरो हौसलो खपे। वरी मुंहिंजी साइण जो कूफे जे बाज़ार जो खुतबो केॾी तदबीर अथसि। कूफे में थी अचे त बाज़ार में खुतबो थी ॾे, शाम में थी वञे त दरबार में खुतबो थी ॾे। इन ते कॾहिं गौर कयो अथव त छो बीबीअ कूफे जे दरबार में खुतबो न ॾिनो, शाम जे बाज़ार में खुतबो न ॾिनो? ये जायूं छो मटाई त कूफे में बाज़ार, शाम में दरबार? या अली जे धी जे इल्म जी वुसअत है। बीबी ॾिसे पई त कूफिन के अहल बैत जी सुञाण हुई। इते 5 साल बाबू अली हुकूमत करे वियो। हे असां अहल बैत का नावाकिफ़ न। कूफे जे मस्तूरात के मां कुरान पढ़ाए वई आहियां। पोइ छो विढ़ण आया? साइण थी जे ख़बर बि आहिनि, सुञाणनि बि पिया, पर मरीज़ हा। पोइ जॾहिं मरीज़ बाज़ारी हा त अली जी धीउ मरीज़ सां ॻाल्हाए त मर्ज़ जो इलाज थिए। वरी शाम जे लाइ बीबी ॼाणे थी त शाम जा माण्हू अहल बैत खां नावाकिफ़ आहिनि, उनखे ख़बर ई कोन्हे त को अली निमाज़ बि पढ़ंदो आहे। पोइ बीबी ॾिसे थी त उते सॼी साज़िश ऐं सॼी शरारत यज़ीद जी आहे। त साइण थी चए पोइ हिननि अबोझनि नादाननि ऐं हिननि थिड़ियलनि ते छा बि खुतबा पढ़ा। असुल हथ ई उनखे वञी विझा न जंहिं हिननि खे दीन खां थेड़ाए रखियो। जंहिंखे माण्हू अमीरुल मोमिनीन पिया चवनि, उनके बीबी मुखातब थी करे थी चए यब्न तुलका, ओ असांजे वडन जे हथन मां आजाद थियल गुलामन जी औलाद, तुझी हैसियत कहिड़ी आहे जो तू अमीर बणजी वेठो। मुंहिंजा बुजुर्गो, मुंहिंजा अज़ीज़ो, इन्हनि शयुनि ॾांहुं तवजो कयो। इन्हनि शयुनि खां ईअं सवला गुज़री न वञो। मुझे साइणे इन खुतबे में कुरान जी एक कमाल जे आयत जो इस्तेदलाल किया। मुझे आखिरी जुमला सिजतो बिल्लाह, जिता बीबी शुरुआत कई है गुफ्तगू जी, हाँ हे दोस्त थोड़ो इन्हनि पंजरनि के 2 मिनट पंज मिनट एकड़ा मालिक का रोकेस त जिक्र पूरो क्यों, वो तो जी मर्जी। मुझे आकाज़ादी खुतबे जो जिता आगाज कयो यजीद जी दरबार में, साइण शुरुआत थी कराए अल्लाह जी हमदो सना करे, आयत थी पढ़े कुरान की। सुम्मा काना आक़िबतुल लज़ीना असाउ सू अन कज़्ज़बू बिआयातिल्लाह। यजीद कुरान एक थ्योरी ॾिनी आहे, अक़ीदो ॾिनो आहे त जेके भी बुराई मथा बुराई कंदा उन्हनि जो नतीजो इहो थींदो तो अल्लाह जे आयतुनि खे ठुकराईंदा, इनकार कंदा, उन्हनि जी मश्करी कंदा, ऐं अल्लाह तो चाहिए इन जाइ ते पहुचने त मां मरण महिल इन्हनि खे काफ़र बणाए मारिया। जड़ो बीबी शुरुआती इथां थी चवे त मां त तुंहिंजे अंजाम खां वाक़िफ़ आहियां, तूं त नबीअ जे उम्मत में मरणो ई कोन्हे, तूं त मरण महिल काफ़र थी मरंदे। ऐं लानत न आहे अॼु जे दौर जो उन कलमे पढ़ंदड़ ते जंहिंखे अली जी धीउ चवे त तूं काफ़र थी मरंदे, ऐं अॼु जो मुसलमान वरी वते उन जे जन्नत जी ख़्वाहिश कंदो। बस 2 जुमला मसाइब जा, बस 2 जुमला मसाइब। तहां वेही रहो, मां 2 जुमला मसाइब जा पढ़ा, मजलिस खत्म तो। अली अमीर जड़े बाबे
मोहम्मद जड़े नाने जी कब्र ते भी कदी चिट्टे ॾींहं जो न वठी वियो। वह साइण हिनन ॾींहंनि में बदमाशन जे हुजूम में खाली पिठी उठन ते पई थी सफ़र करे। अब्दुल हमीद चांडिया साहब हिकिड़ो जुमलो चवंदा शल आसमान टुटी पवे हाँ अली जे धी जी जुती बाजार न वञे, जोड़ ही को न हो। जिनजे दरन ते इज़राइल जड़ा मलाइक बिना मोकल जे अंदर न वींदा हा, उन्हें साइण ने शराबी आंगुरियों खणी पिया चवनि इहा अलीअ जी वॾी थी आहे। हे जेको न मौला सज्जाद अलैहिस्सलाम जे लाइ लिखन था आखिरी टाइम ते शहजादे अली अकबर के मौला सज्जाद चयो था अदा मां बीमार आया तू हम शक्ल पैगंबर आ एकड़ो सौदो क्यों भा तू रही बाबे के सिक लगंदी नाने जी तुझो मुंह ॾिसंदो तुझी जाइ ते मां कुछ ॼण वञा त करबला में शहजादे अली अकबर मौला सज्जाद के चयो न अदा इहो सौदो मूंखे क़बूल न आहे। सज्जाद जो बा करबला में भले 4000 तलवारूं लगने एक लम्हे जो मरण सवलो आ। सज्जाद शाम जी बाजार ॾाढी ॾुखी आ। अब दयो बार बार कुछ जड़ तू जान तुझी गैरत जाने। अम्मा ज़ैनब जेड़ी अम्मा हुजे ओ अबे पर्दा हुजे बदमाशन जा हुजूम हुजन सज्जाद यो मुखा बर्दाश्त न थी सके। ये मुझे साइण जी यजीद जे दरबार में यजीद के जलील करने का पोका दिल भर जी आयस दाह करे हिकड़ो जुमलो चई अमा तस्तही या यजीद यजीद हया नाय। मां ज़ैनब के अचे उन्हनि चौकन ते प्यारे जिते बद किरदार घूरे घूरे मुंडे ॾिसन मुझे चेहरे ढकण लाइ हथ खुलियल न मुझो मथो ढकण लाइ कोई कपड़ो न। उते मुझे साइण के को मौला अब्बास याद आयो दा करे चेती हरकतू यजीद न करे कई जो मुझे मुहाफिज करबला में मार जी विया मुझो गाजी हुजे हा मां तो का पुछा त ज़ैनब बदमाशन में कीअं प्यार भी रुगो हुजूमन में प्यार है। जने साइण उम्मे कलसूम मोटी आयो काफिलो त साइण उम्मे कलसूम जेको मरसियो पढ़ियो उन मरसिए में भी एकड़ो जुमलो पढ़ियो नाना असा के एतरा ओजागा कराया त न असा जे अखियुन जी दीद घट जी वई। अच्छा ॿियनि बीबियुनि जे लाइ मामलो आम हो लेकिन चवंदा त शिमर जिते भी काफिलो विहारींदो उते बिन माण्हुनि के नेज़ो बिहारे अली जी धी जे मथां बिहारींदो चवंदो सभिनी जी अख लगे ज़ैनब के अख ॿूटण न ॾिजे जेका मुझी साइण करबला का पोइ निंड ही न करे सकी। ओ जागने मानी है खजा है खोराक जे घटताई है एतरो कमजोर करे छे जो एकड़े डी वेठड़ नमाज पई पढ़े सज्जाद जो जिगर छिजी वियो रोंदो रोंदो वेझो आयो त मां वेठड़ नमाज थी पढ़े सज्जाद मानी जे गाडन दा हुसैन जे यतीमन में विराए जी थी वने अब त एतरो बुखू कटी दी आई आया मुंह में बीहड़ नमाज पढ़ण जी ताकत ही कोन। वसयअलमुल्लज़ीना ज़लमू अय्य मुनक़लबि यनक़लिबून अला लअनतुल्लाहि अलल क़ौमिज़्ज़ालिमीन। परवरदिगारा इज़्ज़त मुहम्मद व आले मुहम्मद अलैहिस्सलाम जे सदके असांजी इबादत खे पंहिंजी बारगाह में क़बूल फरमा। परेशान हाल मोमिनीन जो परेशानियों दूर फरमा। मरीज़ मुहिबान अहल बैत के शफायाब फरमा। मरहूम मुहिबान अहल बैत हाज़रीन जा बुजुर्गान बानियान जा बुजुर्गान जिन जे ईसाल सवाब लाए
हिन मजलिस अज़ाए सैयद शुहदा जो इनेकाद कयो वियो आहे उन्हनि जा दरजात बुलंद फरमा, उन्हनि जे ख़ताउनि खां दरगुज़र फरमा, उन्हनि खे अहल बैत अलैहिस्सलाम जो पाड़ो नसीब फरमा। असां जूं दुआऊं उन्हनि जे हक़नि में मुस्तजाब फरमा। फ़लस्तीन जे मज़लूमीन जी नुसरत फरमा। पारा चुनार जे शुहदा के आका मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे शुहदा सां गॾु महशूर फरमा। जेके मोमिनीन जिते जिते मकतब अहल बैत जी सरबुलंदी लाइ विढ़ी रहा हुजनि, हिज़्बुल्लाह हुजे, हमास हुजे, मालिक कायनात यमनी हुजनि, ईरान हुजे या पारा चुनार हुजे, इन्हनि मुजाहिदीन जी आका मुला साहिब ज़मान अजल्लल्लाहु फ़रजहु शरीफ जे ख़ुसूसी तवज्जुहात सां हिफ़ाज़त फरमा। इन्हनि के हर महाज़ ते कामयाबियों कामरानियों अता फरमा। मालिक कायनात जेके जेके अहल बैत जा हुबदार मरीज़ हैं, ख़ुसूसन चाचे जो कोई भाइटियो आहे के मूज़ी मर्ज़न में मुब्तला हैं, किन वटि इलाज जा वसाइल कोन्हनि, आका मौला सैयद साजिदीन जे तकलीफ़ुनि जो वास्तो थी उन्हनि के शिफ़ाए कुल्ली नसीब फरमा। उलमाए हक़ मराज इज़ाम रहबर इनक़लाब के पुरबरकत तूले उम्र नसीब फरमा। सरदार बारी हुज्जत जे ज़ुहूर में तअजील फरमा। असां गुनाहगारन के मौला जे अअवान व अंसार में शामिल फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंत समीउल अलीम। सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद व अज्जिल फ़रज आलि